भली दादा अज भी तुझी इज्जत मुझे दिल में सागी है। तहां अगरायूं कंदा रहो पर मां साबरी मानू दर गुजर कंदो रहस ऐं पलांद में को भी कदम न खयो। पर तू कीअं थो चए त तुझे भाउ जे घुमकण में असांजा हथ आहिनि? रेस तो मुखे मारण जी ॾाढी कोशिश कई। तो पंहिंजे वसों वॾा ज़ोर लाता। पर जॾहिं पुॼी न सघे न त तूं खटा। बस वली तू मुझे सब्र के कमजोरी पियो समझी। तू कमजोर नहीं ॾाढो ई ताकतवरी। पर असां तो वटि हिते ठाल कोन आहियूं रईस। पर ये तो कैसा ॿुधाइण आया आहियूं त ही जानू पंहिंजे हद खां वधीक ढेर अॻिते थो रखे। रोके छॾ जानूअ खे। जेकॾहिं ॿीहर अहिड़ी का ग़लती कयईं त सॼो जिस्म खिरखिनो करे छॾींदोसांसि। हॾो कोन मिलंदुसि। हॾेसि मौलाना तू जानूअ खे तो धमकी दी। तो ख़बर नाहे त जानू जिन्ना जिन्न जंहिंजे पिया पाण खे मारे जा खारे। ग़रीब जा ॿार जानूअ खां पासो कर पासो। किथे मुफ्त में न मारजी वञी। तू मूंखे घटींदे न मौला दादा न। जानू पंहिंजे परनि खां वधीक उॾामे पियो। हाणे न जा पर कचड़ा। हर जोर पंहिंजे किले जा हर कुॾंदो आहे। असांजो किलो मजबूत ठही मजबूत। जानू तुझी औकात असांजे साम्हूं कुछ भी नाहे। जेकॾहिं मां चाहियां त तोखे इते जो इते पूरो करे सघां थो। वरी दादा तूं जानूअ खे धमकाए नथो सघीं। ख़बर आहे मूंखे केतिरा दम आहे तो में। ऐं सभ खां पहिरियां तुंहिंजे हिन जानूअ जी मुंडी मरोड़ींदुसि। जानूअ जी छो त पत्थर भली केॾो बि पुराणो छो न हुजे पर ठिकर खे भञण जी ताक़त रखंदो आहे।
ऐं तव्हां मुंहिंजे अॻियां भितर आहियो, भितर ईअं बारे छॾींदोसांव। अच मला दादा। भितर समझी पोरे तो उनके खबर ही ना है तही बहावल खान जो सीनो आ फौलाद फौलाद। शेर खान मोर ऐं सोटर जो छा थियो? जबल ॿई अञा लाकअप में आहिनि। उन्हनि खे छॾाइण लाइ एतिरी ढर छो पियो करे? मां चाहियां थो जबल सभ खां पहिरीं हिनखे ख़तम कयो। पोइ उन्हनि खे छॾायूं। जेकॾहिं अॻ में उन्हनि खे छॾायोसीं न त हिन जे क़त्ल जे केस में ज़रूर अंदर हलिया वेंदा। जबल ॻाल्हि त तो लख जी कई आहे शेर खान, पर छा हिन जे क़त्ल जो केस तो मथां न लॻंदो? मां मुंहुं ॾेई वठंदुसि जबल। शेर खान, पर मां नथो चाहियां त हिन जे क़त्ल जो इल्ज़ाम तुंहिंजे सिर मथां लॻे। मां चाहियां थो त तूं पहिरियां के नंढे वॾे केस में जेल हलियो वञे, पोयां हिनखे मां पूरो कयां। बलांद भी थी वेंदो, केस भी कोन लॻंदो। न जबल न, मां हिन ज़ालिम खे हिन हथनि सां घुटो ॾेई मारण थो चाहियां। शेर खान, हिन जेके असांजी दिल मथां ॾंभ ॾिना आहिनि उहा असांखे ख़बर आहे। हिन जो कम मूंखे तमाम करण दे। पोयां अञा भी ज़ालिम आहिनि शेर खान, उन्हनि जे मथां तूं पंहिंजे अंदर जी बाहि उजाए जाए। ठीक आहे जबल, ठीक आहे। जेकॾहिं तूं चाहीं थो त हिन ज़ालिम जे रत जा छंडा मूं मथां न पवनि त पोइ तूं ॿ ॾींहं इंतज़ार कर। 2 ॾींहं मां पाण खे लाकअप में बंद थो करायां ऐं पोयां हिन जो कम पूरो करे छॾ। शेर खान, ये असांजो ॻोठ नाहे। हिते असांखे सभु कम सियाणप सां करणा पवंदा, तॾहिं हिननि सां मुंहुं ॾेई सघंदासीं। दिलदार ॾाइण में तो घर चालींदी आ, पर तू त छा कयो मूं? अञा चई तो छा कयो मूं? दिल त चई इते जे ते पूरो कया। मूंखे गोली हणण एतिरो आसान आहे।
वो तो दिलदार दिलावा है जे चढ़े तो पंत टोड़े बेला बोड़े तू केड़ी शय है दिलदार पालियल जानवर में घरनि जे ठाह में मोह न हणंदो आहे पर तूं त उन्हनि जानवरनि खां बि वए मूंखे इहो ॿुधाए त तूं हिन ते एतिरी चिड़ छो पियो करीं दिलदार जानू असांजो वॾो आहे हुन लाइ लख इज़त आहे पाण में इख़्तिलाफ़ केॾा बि हुजनि पर इहे इज़त में अखियूं हुजनि शर्म जहिड़ी ॻाल्हि आहे अॼु मां तोखे सम्झायां थो पर जेकॾहिं ॿीहर इहा ग़लती कई न त मां इहा जानू सां ॻाल्हि न रहिस सां बि कंदुसि अञा बि वक़्तु अथई पाण खे संभाले वठ न त पोइ मूं ते मां तूं न ॾिजां दिलदार हाणे छा थींदो कुछ भी कोन थींदो तूं परेशान न थी दिलदार दिलावा है जे चढ़े तो पंत टोड़े बेला बोड़े वो ही कड़ी शय आहे पर मां त तव्हांखे वेढ़ाइण चाहियां थी हींअर अहिड़ी बाहि लॻंदी जेके तूं विसाए न सघंदी अमा तोखे हिते अचण न घुर्जे हा तोखे ख़बर आहे त तुंहिंजो पीउ अॻे ई असांजे मथां ॾमरियो थो वते हुनखे त सिर्फ़ु बहानो खपे चाची मूंखे शेर खान सां कुझु ॻाल्हाइणो आहे मां ॼाणा थी त तूं शेर खान सां छा ॻाल्हाईंदी ऐं हुन सां गॾिजी करे कहिड़ो कदम खणणु चाहे थी अमा तूं अॻु जी सोचे पई पोयां जी का बि तोखे सोच न आहे त कहिड़ी बाहि ॿरंदी अहिड़ो को बि कदम आउं कोन पई खणां चाची तोखे अजाया वहम आहिनि अमा मां ॿार त न आहियां जो तूं हथ ठाही ॻाल्हि मूंखे कंदीअ ऐं मां हुन ते एतबार करे वेहंदसि चाची तोखे पूरी पक आहे त मां शेर खान सां घर छॾे भॼी वेंदसि तुंहिंजो ख़ाली मिलण बि शेर खान सां ख़तरे खां ॿाहिरि न आहे ऐं जेकॾहिं तूं इहो कदम खयो न त तुंहिंजो पीउ क़यामत बर्पा कंदो क़यामत ऐं पोइ सुकनि सां गॾु सावा बि सड़ी रख थी वेंदा ऐं तुंहिंजे पीउ जे किरोध मां को बि बची कोन सघंदो चाची तोखे मां हाणे कीअं यकीन ॾियारियां त तो मथां मां यकीन कयो पर मूंखे उमेद आहे त तूं इहो ॿाराणो कदम न खणंदीअ पर शेर खान ॿाहिरि वियल आहे शाम जो ईंदो ठीकु आहे चाची मां सुभाणे वरी ईंदसि बसि तव्हां शेर खान खे सिर्फ़ु इहो न्यापो ॾेई छॾिजो सुभाणे कीअं बि करे मूंसां मिले ऐं जेसिताईं मां मिलण न अचां तेसिताईं घर खां ॿाहिरि न निकिरे ठीकु आहे मां आयो त मां न्यापो ॾींदीमांसि चङो मां हाणे हलां थी चाची काॾे वई कीअं बाबा साईं मां हिते पाड़े में कंहिंखां मोकल वठी निकिती हुई आहीं? बाबा हाणे घर खां ॿाहिरि कदम रखण लाइ बि इजाज़त घुरां हा हाणे तूं ईअं बिना इजाज़त कदम घर खां ॿाहिरि नथी रखी सघीं जे वरी ईअं ॿाहिरि वई न त मजबूरन मूंखे ॿाहिरों पाड़ो बीहारणो पवंदो बाबा एतिरो शक करण ऐं पहिरे ॾियण खां त बहितर आहे त मारीअ जियां मुंहिंजी बि के पोड़ी पके सां शादी कराए छॾियो ऐं तव्हांजी जान हमेशह जे लाइ आज़ाद थी पवंदी लॻे थो हाणे ईअं ई करणो पवंदो छा दुआ तोखे मूं चयो न त हाणे मूं में रहम जी उमेद न रख जे अञा बि तूं ज़िद तां न लथी ऐं ईअं ई बिना इजाज़त घर खां ॿाहिरि कदम रखंदी रही त पंहिंजे के हारीअ खे वठी उन सां तुंहिंजो निकाह कराए छॾींदुसि जेकॾहिं मां घर खां ॿाहिरि निकिरी के पाड़े वारी सां वञी मिलां थी इन में तव्हांजी बदनामी थिए थी तुंहिंजे हर कदम जे मथां मुंहिंजी निगाह है दुआ तूं मुंहिंजे दुश्मन जे घर
शेर खान वटि वई हुई तू इहो न सोच त मां घर खां ॿाहिरि आहियां त तोखां बेख़्याल थी वियुसि। अॼु इहा ग़लती कई थी, जे वरी इहा ग़लती कई न त हिते जो हिते पूरो करे छॾींदुसि हाणे। छो त मूंखे पंहिंजी इज़त खां मथे को बि न आहे। सचल जो वात बंदि करणो पवंदो। जे सचल इहा ॻाल्हि जानू ताईं कई ऐं रहिस ताईं ख़बर पहुती त मां सॼी ज़िंदगी रहिस जे साम्हूं कंधु खणी कोन सघंदुसि। इन खां पहिरियों जो सचल फाट खाए ऐं इहा ख़बर जानू ताईं पहुचाए सचल जो को न को बंदोबस्तु करणो पवंदो। तुंहिंजो वक़्तु अची वियो आहे अनवर। अॼोको ॾींहुं तुंहिंजी ज़िंदगीअ जो आख़िरी ॾींहुं आहे। सुभाणे जो सिज तुंहिंजे लाइ मौत जो पैगाम खणी ईंदो। तोखे माफ़ी मिली सघे थी जेकॾहिं तूं नाज़ा जो ॾस ॾीं त। जबल मौत जो खौफ नजर आए मूंखे। अॼोकी बि मोहलत मिले जेकर तोखे गोली हलाइण न आहे त पोइ हलाए गोली हलाए। सोच न पंहिंजो हथियार मुंहिंजे सीने ते रखी हलाए गोली। मां अखि बि न छिबंदुसि। तूं दिलेर नहीं, जानवर ही जानवर। तुझी दिल जा एहसास मरी चुका है। पर याद रख जानवर, तोखे मारण खां पहिरियां मौत जो रूप जरूर ॾेखारींदुसि। ऐं जेसीं ताईं मौत जो खौफ तुझे चेहरे ते ज़ाहिर न थींदो तेसीं ताईं तोखे मारींदुसि कोन। मौला थो ॼाणे जबल ओया तुझी दिल जी हसरत तुझे दिल में रहिजी दिल में। मौत जी दहशत तो ॾिठी किथे आहे? उहा सुभाणे तोखे ॾेखारींदुसि जेकॾहिं तुंहिंजा चप ख़ुश्क न थी वञनि त मुंहिंजो नालो जबल न आहे। छो त मां पहाड़नि जो पुटु आहियां। जेको बि मूंखे चॿाड़ण जी कोशिश कंदो बची ॿाहिरि निकिरींदुसि।